इन्ना ता रई। बहुत ही गंभीर विषय रई। और एन जितना तो अपील नना गे चाहोन कि पहले जौन सभा सोसाइटी नू नाम बरचकत मीटिंग अटेंड नंजकत आद अन्ने विषय। अगर जे रई कि निमा गे नींद गुट्ठी लग्गा गी, बोले थोड़ा सा आग्रह रई कि तनी नींद साफ नना हो। नहीं तो कारण कि ना मिन्नत अगर खंदरलेम बरआ लगे। तो सबसे पहले चंपारण आदिवासी उराँव महासभा ही नवनिर्वाचित जितना पदाधिकारीगण और इस समाज नू बढ़ चढ़ करके हिस्सा होआलनर दीदी मया बगर आर ही जे रई कि आभार प्रकट ननदन। संगेम नमा मझी नू जे रई कि एकाय आलर ई समाज ही एक धुरी बेसे रअनर और ई समाज ही एक मार्गदर्शन ननर। बैजनाथ जी सिरा से, जगन्नाथ जी सिरा से, अन्य और भी जे रई कि निंगा गे सदस्यगण रअनर, आरिन हृदय ती एंग्है नमन रई, प्रणाम रई कि आर तम्हा अगर इन्ना ही परिवेश नू एरतारओ, होले बैजनाथ जी से जे रई कि कोई जरूरी मल्ला कि तंग्है कीमती समय ओन्द्रओस होते कि ई समाज ही मझी नू ओक्कोस कि तंग्है वक्त बर्बाद ननोस। लेकिन ई समाज ही जे रई कि एक बहुत बड़ा चिंता जरूर राचकी रई कि समाज हेके समाज तुरु आलर चलरनर और तंग्है समय जे रई कि लेकर के ना समाज ही मझी नू तंग्है पूरा पूरा समय लगवाना, एक बहुत बड़ा जे रई कि एक मने सोचनीय विषय रई। इसीलिए आसी संगे संगे कुछ जे रई कि जौन सम्राट हृदय नेकन बानर आलर जे रई कि अक्कुन एक तम्हा वक्तव्य नू एक विचार चिच्चर कि भाई दू विषय पे जौन चर्चा मना लगी, आ विषय नू सबसे पहले जे रई कि निंगा गे जौन भवन ही निर्माण ही बात रई, या प्रमोद बाबूस, अरविंद जीस, और भी जे रई कि जौन सम्राट हृदय रअदर, एकर तम्हा मने विचार व्यक्त नंजर कि इदी खतरा जे रई कि एन जौन कुछ भी जे रई कि सामर्थ्य रई, सारी सामर्थ्य लेकर के निमा संगे रअदन। अदी खतरा बहुत बहुत धन्यवाद। और दू विषय नू जे रई कि जौन चर्चा मना लगी, भवन बनना और दहेज ही प्रति जे रई कि जौन विरोध, एन दुनू ही समर्थक रअदन। भवन बना गे चाहिए, निश्चित तौर पे बना गे चाहिए। और दहेज ही जहाँ तक जे रई कि इन्ना परिचलन जे रई कि नम्है नू धीरे धीरे व्यापक रूप से मंजा केरकी रई, अदी एन विरोध ननदन और दहेज जे रई कि खत्म बना गे चाहिए। एकाय आलर अपने आप नू गर्व से बानर कि एन आदिवासी हेकदन, आर तम्हा इतिहास ही पीछे काला नेकन, इतिहास तम्हा एरा नेकन। समझ नू बरओ कि एंग्है इतिहास एन्दरा राचकी। ई समाज नू जब पूर्वजर एका बेड़ा जे रई कि निंगा गे शादी संबंध लेकर के एकअम एड़पा नू कालइयर, पहले तो बेटर तरती जे रई कि निंगा गे इन्ना बेटर तरती पहल मना गी, पहले बेटर तरती पहल मनइया। बेटर कालइयर जे रई कि बेटी बेटा गे। और इन्ना एरा उल्टा मंजकी रई कि बेटर जे रई कि निंगा गे कालनर बेटर गुया लड़का बेद्दा गे। और पहले बेटर तरती जे रई कि निंगा गे अबड़र गुया कुछ मने रस्म ही तौर पे जे रई कि शायद नौ हटई तूरी या तीसी बानर, कुछ अइसन जे रई कि सामग्री आरी गुया काला या रस्म ही तौर पे आ चीजन जे रई कि इन्ना नमा समाज ता आलर भुलार केरकन। यदि अगर वास्तव नू जे रई कि नमा गे इदी पालन नना गे रई और पहल नना गे रई, होले जे भी जुवा वर्ग ही आलर रअदर और साथ ही साथ जे रई कि जोन बुजुर्ग आलर रअदर, आर बुजुर्ग आलर तुरु आग्रह मनो कि अदिन स्मरण नन्ताना हेके नमा नौजवानर ही मझी नू। और नौजवानर तुरु अपील रई कि नीन सिर्फ डिग्री अमा एदा, निंग्है डिग्री कौनो काम ही मला, जब जे रई कि निंग्है संस्कृति भुलारका केरका और निंग्है संस्कृति याद मल्ला होले, निंग्है डिग्री कौने काम। डिग्री ही जे रई कि नीन यूज असन ननके कि एका बाप महतारी तंग्है खून पसेना जे रई कि गमाचर गुट्ठी की, एका आलर निंगन पढ़ताचर लिखताचर, एका उल्ला जे रई कि कंपटीशन नू कालके ओक्का गे मला। होले अउला जे रई कि निंग्है डिग्री ही नीन याद ननके और डिग्री ही जे रई कि एक परिचय चिके। आ ज्यादा बेहतर मनो। लेकिन समाज नू ओक्के की अमके बाके, आस अनपढ़ आलस एन्दरा बओ। आस तो पढ़चका लिखचका मला, आसिन पढ़चका लिखचका रअदन। ई डिग्री है, कभी भी जे रई कि अभिमान मा मना गे चाहिए। एन बहुत एरदन एन समाज नू जब कुछ मनी, होले कुछ नौजवानर अइसन रअनर कि आरिन जे रई कि नीन समझाना ही प्रयास नने, नीन निंग्हा जे रई कि बात नीन आना ही प्रयास नने, निंग्हा संस्कृति तरा होना ही प्रयास नने, होले आर बअनर एन्दरा, ये बग्गे पढ़चकस, आसी जे रई कि एन्दरा तजुर्बा रई, एन्दरा डिग्री रई। तो ईद एक आग्रह रई नौजवानर तुरु। दूसरी बात कि जौन अक्कुन जे रई कि ऑफिस खतरा जे रई कि नम्हा तुरु बात मनइया नम्हा मझी नू गार्जियन जे रई कि तिंगियस, अइसन बात मल्ला कि जे भी पुराना जे रई कि निंगा गे साथिर रहचकनर, पुराने जे रई कि जे भी संग नू रहचकनर, आ आलर पहल मा नंजकनर, अइसन बात मल्ला। और एन आन सकादन, पूरे जे रई कि निंगा गे विश्वास ही साथ आन सकादन कि समाज ही सहयोग मा ख़क्खरकी रई। ई समाज ही सहयोग मा ख़क्खरकी रई पुराने जे रई कि निंगा गे संगठन गे। प्रत्येक माह नू जे रई कि 15 तारीख ही मीटिंग जे रई का, मने हर एक माह नू एन, मने बरना ही आग्रह नना लक्कन। एक नियम नू रहचा, लेकिन 15 तारीख ही मीटिंग नू, अरे विचार ही जब आदान प्रदान मनी होले आगे काम मनी। लेकिन यहाँ तक कि लोगर जे रई कि निंगा गे तमा एक दिन ही समय मा चिच्चर और निंग्हा तुरु 24 घंटा समय होना ही बात बतियानर। कि एन्देर नंजर फलना चिलना रहचर। एन्देर नंजर 10 रुपया जे रई कि निंगा गे 20 रुपया जे रई कि जौन चंदा चिअनर चिअनर 13 अक्टूबर ही कार्यक्रम नू, होले अदिन बअनर एन्दरा, जबकि 13 गे कार्यक्रम मनी, 14 गे जे रई कि निंगा गे जौन भी अतिथिर बरचकनर आर ही विदाई मनी और 15 गे जे रई कि अदी लेखा जोखा एम चिअदम। तेंगा तो निकुम जे रई कि 15 तारीख गे लेखा जोखा नू रहचका मनो और सारी आलर नन्तारी कि 15 तारीख गे लेखा जोखा होके काल के उठी। केवल आनका चिचका तुरु मा मनी, नना गे मनी, दुख रई एंगा गे बात ही। लेकिन तब रहल सवाल कि आज हूँ जे रई कि निंगा गे हिम्मत मा हारचकी रई। अइसन बात मल्ला कि भाई ठीक रई, नायकर जौन बरचकनर आर नना नेकन, अन्ने बात मल्ला। आज भी रई कि हिम्मत मा हारचकी रई। आज हूँ जे रई कि एक नया, एक यंग आलर ही, नया आलर ही जे रई कि निंगा गे ख़ेक्ख नू समाज ही बागडोर रई, आर ही साथे जे रई कि एम चलरआ गे कदम नू कदम जे रई कि मिलुआ के एका गे एम आज भी तैयार रअदम। और यदि जे रई कि भूल चूक से अन्ने बेसे बात मंजकी रई, होले अदिन नमा गे जे रई कि मल्ला होआ गे दिल तुरु, और फिर नए सिरे ती जे रई कि नमा गे तैयार मना गुट्ठी की जौन दहेज ही खिलाफ और जे रई कि नमा गे कार्यालय ही जे रई कि निंगा गे प्रति जौन कदम उठवा गे रई, अदिन जितना आलर जे रई कि निंगा गे एक मने सच्चे मन तुरु, हृदय तुरु नमा गे लगना है के तब जा करके कार्यक्रम मनो। पिछला नौजवानर हूँ बाचका रहचर। एन्देर बअनर इंग्लिश नू आरो आर्किटेक्चर जे रई कि आर्किटेक्चर। हाँ, तरीके से जे रई कि वहाँ भवन बन। आ जब खपड़ा उजड़ारा हेलरा, दुख हमके ना रहो। एन ई बात आज जे रई कि मने ओन्टा दर्द चिआ की बात मा बआलदन। एन जे रई कि बात तुरु बआ लगदन कि बहुत आलर जे रई कि एंग्है ती कंप्लेन नंजर कि संघ भवन उजड़ारा लगी। से कंप्लेन लगा नना गे के। नमा गे जे रई कि अबड़ा प्रति मने ई नना गे के। एन आन कान हो, राजेशस ही कैबिनेट जे रई कि जब कमतआ पोल्ला, आ बेचारा जे रई कि निंगा गे भवन कमतआ काला से, तो एन्देर गे जे रई कि नाम आसी मइय्याँ कंप्लेन ननोत, एरा तो आगे। जितना जे रई कि निंगा गे एड़पा उजड़ारा केरा, पता मल्ला खपड़ा कतरा केरा, कंक कतरा केरा, जे रई कि निंगा गे इट्टा कतरा केरा, पता मल्ला इन्ना तकले अक्कुन इंजीनियर जे रई कि पता मल्ला नक्शा मा खंडियर का एन्देर नंजर, इन्ना तकले भवन पोल्ला मना गे। एमा गे जे रई कि जब परेशानी मना हेलरा, ओक्का इजा गे। मने गा, मने तो, मने शुक्र बओन कि नमा गे रिंकू सिंह जी सिन, विधायकसिन, आसी तुरु जे रई कि जब आनतारा के विधायक जी निंग्हा तुरु एक दिन हूँ एन कोनो बात मा बाचकादन। एमा गे जे रई कि थोड़ा सा अक्कुन नू कष्ट मना लगी, एक संघ भवन ही जरूरत रई, सामुदायिक भवन ही जरूरत रई। आसानी आस तंग्है पीएस एन की पहली बार जे रई कि इबड़ा रअनकन। और जे रई कि आस तंग्है ओन्टा एक सामुदायिक भवन चिच्चस और सामुदायिक भवन जे रई कि ई संघ ता आलर जे रई कि निंगा गे कमताचर, ओन्टा जे रई कि नाम निकाल के एरके, डढ़िया ता आलर ही सहयोग रहचकी रई बेचारर ही, ओन्टा जे रई कि निंगा गे सामुदायिक भवन बंचकी रई आ साइड नू। हनु, एन बआ लगदन कि जे भवन कमताना ही पक्ष नू मा रहचकम अन्ने बात मल्ला। एम बहुत अदी पक्ष नू रहचकम। ई हूँ जमीन ही हूँ बारे नू बात मंजा। और ई निंगा गे सेमराबो जमीन ही हूँ बारे नू बात मंजा। लेकिन टेक्निकल गड़बड़ी एन्दरा रई कि आ जमीन जे रई कि निंगा गे अइय्या सरकारी भवन पोल्लो बना गे। बहुत जियत प्रयास नंजा। लेकिन सरकार तरती जे रई कि जहाँ तक कमताना ही बात रहचा, आ जे रई कि सरकार जे रई कइय्या पोल्लो कमता गे। तब जाकर के एमपी एमएलए तुर हूँ जे रई कि राय मसौदा मंजा, विधायकर तुर हूँ राय मसौदा मंजा, एम संघ ता जे रई कि समाज ता आलर हूँ उक्कम की राय मसौदा नंजकम, हन्ता बार आलियर केरा। जहाँ तक जे रई कि निंगा गे एमा गे अपना तरती जोन मने आर्थिक सहयोग नना गे रई, राजेश जी एम नन्तुम चुम जे रई कि नीन लग्गा। भिड़ारकम काम नना गे, तब तक जे रई कि बहुत बड़ा जे रई कि समाज नू एक घटित घटना मंजा, जोन छुपी टोला नू जे रई कि ओन्टा मया संगे ने बेसे बात मंजा, अइय्यम जे रई कि फेरू डिस्टर्ब मंजकम केरकम। कुछ इट्टा भी खतरा, कुछ आलर जे रई कि निंगा गे पैसा कौड़ी चिअना ही भी बात नंजर, लेकिन दुर्भाग्य, मने अपना समय नू जे रई कि पोल्ला काम मना गे। फेरू इतरा बीच नू थोड़ा सा एरतारा कि नौजवानर नू जे रई कि थोड़ा उथल पथल मना लगी, अनानतारा कि नहीं, अब जे रई कि कुछ नौजवानर नमा गे जोड़ना उठी कि आरिन जे रई कि आर ही मने कंधे नू जे रई कि मने जिम्मेवारी चिआ कि नमा गे एका गे चाहिए। और आर ही तरती हूँ जे रई कि एक सहयोग ख़क्खरा, एक संगठन जे रई कि जितना रई आशीर्वाद तुरु, जितना रई सहयोग तुरु, एक जे रई कि बढ़िया से एक संगठन ही फेरू जे रई कि निंगा गे चुनाव जोन मंजा और चुनाव नू जे रई कि इन्ना जोन भूमिका निभाआ लगनर अध्यक्ष जी, सचिव जी, तंग्है पूरे जे रई कि निंगा गे कैबिनेट एन आरिन स्वागत ननालदन कि कम से कम चिंता एबड़र गे रई कि जोन पीछे काम पुलकी रई मना गे कोनो भी कारण तुरु अदिन नमा गे पूरा करते हुए जे रई कि नमा गे जोन समाज ही अक्कुन अगली कड़ी नू जोन काम नना गे रई नमा गे दहेज वाला लड़ाई जोन लड़ा गे रई, शिक्षा ही प्रति जे रई कि जागरूकता ओन्दरा गे रई, आदि खतरा जे रई कि आर पहल ननर, अइय्या नमा गे जेतनर गे मिलरा गुट्ठी गे सहयोग नन्ना ही जरूरत रई। कभी जे रई कि एक दुख रई, हरियावतार भाई जे रई कि आनी चस कि भाई पद्दन तंग्है गोमस्तरी मल्लर। अरे एक एक एड़पा ती जे रई कि निंगा गे समाज ही निर्माण मनी। एन बअदन के ओन्टा एड़पा मिलरई कि कई ठो जे रई कि मने एड़पा मिलरई कि तब जाकर के पद्दा मनी। जब ओन्टा पद्दा नू ई स्थिति रई, तो इतना कोहाँ संगठन ही बात रई। ई संगठन एकन्ने चलरओ, इदिन सोचना ही बात रई। तो एन्ने बेसे जे रई कि अगर गाँव नगर नू मने कहीं दिक्कत रई, होले जेतनर गे मिलरा गुट्ठी गे, और गाँव नू जे रई कि अगर मत मतांतर अगर दू आदमी, पाँच आदमी नू रई, होले सब जे रई कि भेदभाव भुलरा गुट्ठी गे। नए सिरे ती जे रई कि कम से कम एक गुमस्ता मन्ना चाहिए, एक गोड़ाइत मन्ना चाहिए, जोन एक व्यवस्था रई, व्यवस्था मन्ना चाहिए, तब जे रई कि नम्है समाज चलरआ ओंगो, और तब जाकर के जे रई कि नाम ओन्टा नया मने कुछ नन्ना ही जे रई कि उम्मीद उइया ओंगो। इसीलिए ये जेतनर तुर आग्रह रई, जे भी बरचकादर, इन्ना अपना कीमती समय लेकर के सम्मानित गुमस्ता जीर और जे भी मैं एका पद्दा नू गुमस्ता मल्ला, पद्दा ती जे रई कि प्रतिनिधि गण बरचकादर, जेतना रई जे रई कि स्वागत करते हुए पुनः एक बार आग्रह मनो एंग्है तुरु कि कम से कम जे रई कि जोन ई कारवां लेकर के जे रई कि ना नवनिर्वाचित जे रई कि निंगा जोन कमेटी चलरकी रई, जेतना गे नमा गे मिलरा गुट्ठी गे नमा गे सहयोग नना चाहिए। इदी साथे साथे जे रई कि अपना बारी बिड़ान ननदन। धन्यवाद।